अरे लड़की उकी देख लेला, तनी सवाल जवाब कुछ करे तनी पूछ ला, लड़की गूंग ना न। हाँ ए भाई ठीके कहता रह, कहीं लड़की गूंगे होखे। हाँ तनी चाल ढाल देख ला, तनी पूछ ला। हाँ बोलवा के टहलवा के दोनों देखल जरूरी बा। अरे सुनबू हो का? तहार नाम का हो? हमार नाम तो गरिमा बा। ओहो नाम जब गरिमा बा तो गरिमा का मतलब पता बनू का होला? हाँ हमरा सब पता बा। हाँ तो एगो हम सवाल करतनी ओकर जवाब दे देबू। हाँ ठीक बा पूछी। सुनो दुनु गण फारे बिचवे में डारे, ए गरिमा हाँ बोली। इस सवाल के जवाब ध्यान से सुना, ध्यान से दी। ठीक बा। कहे जे ये जो हम अकेले ही नहीं थी, हमार परो पटीदार कुलाइल बड़े। अच्छा हाँ दुनु गण फारे बिचवे में डारे, दुनु गण फारे बिचवे में डारे, उठी बैठ के लगा देला धक्का की मुहबा से निकलेला। आही माई बापा की मुहबा से निकलेला। सुनी, हाँ इहे राउ सवाल बा। हाँ तो एकर जवाब हम जानत नहीं। तो दियाओ। हाँ तो सुनी, बसवा के फारे हेंगवा के डारे। सुनाता बसवा के फारे हेंगवा के डारे, उठ बैठ के हो मारे ला केचिया की मुहमा से निकरेला। आही माई बापा की मुहमा से निकरेला। भैया का हो? कि तो लड़की बड़ा तेज बुझातिया हो। हाँ हो तो एक ठेउर पूछा। हाँ पूछा ए हो। हाँ बोली। तनी एक आठ सवाल का और जवाब दा, हमारे भैया पूछा थे। ठीक बा रउआ पूछी। पूछा भैया। सुनो सुनाई। खिचला पे छोट होला का चीज बोला, बाउर मत बुझियो। अरे ना ना रउआ पूछी। खिचला पे छोट होला का चीज बोला, बिना सीढ़िया के हो चढ़े उतरेला की मुहबा से निकलेला। आही माई बापा की मुहबा से निकलेला। तो सुनी, हाँ रउआ के येहू सवाल का जवाब हमके पता बा। तो दे दो। सुनी ध्यान से। सुनाओ। खिचला पे छोटा बिड़िया ये होता, समझ में आवता? हाँ हाँ अरे खिचला पे छोटा बिड़िया ये होता, नशा बिना सीढ़िया के चढ़े उतरेला की मुहमा से निकलेला। आही माई बापा की मुहमा से निकलेला।
तो भाई हमें ठीक लगा था, तोहके कैसन लगा था? का विचार तोहार है? एकदम सुपर। तो बतावा कुछ का तोहार विचार है? मुँह लड़की तो एकदम देखहू में सुंदर बिया, बुधियो में सुंदर बुझाती है। तो कुछ बतावा का विचार तोहार कर। हाँ सुनो, सुनावा। अब ये हमन के काम बा कि देख लेबे कनी सब परिचय ले लेहनी सब। हाँ हाँ अब साटा बाना बोर बजे के तैयारी हो खो। एकदम बिल्कुल बिल्कुल हमहू को पसंद बना रही एकदम। सुनो सुनावा। और उनके पसंद बा तो सबके पसंद बा। ए भैया का हो? सुनो, अरे सुनावा भैया। और उनके पसंद